Presented by DK Jan Music. पिकनिक मनावे जाई आरा अपन अनुलो भर से भेंट करी छपारा अपन अनुलो भर से भेंट करी हाँ सब कौनो पिकनिक मनावे जाई आरा अपन अनुलो भर से भेंट करी छपारा तो सब कौनो ग्रीटिंग कार्ड दी हो हाँ दी हो तो सब कौनो नुमलिया के मिस करी हो आ नया साल में गलिया में किस करी हो सब मलिया के अपना नु मिस करी हो आ नया साल में गलिया में किस करी हो। म्यूजिक डायरेक्टर चंदन कुमार राजा। नया साल में गलिया में किस Presented by DK Jan Music. नया साल में पिकनिक मनाई नु जम के अपना लभर संगे मजा ली सटके हाँ नया साल में पिकनिक मनाई नु जम के अपना लभर संगे मजा ली सटके त नया साल में सब कौनो मिस करी हो नया साल में गिट्टी न काट दी हो आ मलिया के गलिया में किस करी हो अपना सोना मलिया के मिस करी हो आ नया साल में गलिया में किस करी हो। Presented by DK Jan Music. चंदन गईले धराई लागतार सनवान खूबे पिटाई लागतार सनवान खूबे पिटाई हो डीजे प्रकाश चंदन गईले धराई लागताटे सुमनान खूबे पिटाई खूबे पिटाई सुकुल सम्राट मलिया के मिस करी हो मिस करी हो गिरी नकर सब मिस करी हो आ नया साल में मलिया के किस करी हो अपना सोना मलिया के मिस करी हो आ नया साल में उठावा में किस करी हो। GF डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो उरन छपरा।